राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणाला नवरात्रा व्रत री कथा। एक बार बृहस्पति जी ब्रह्मा जी हूँ आसोज महीना रे चांदणे पख में पड़ण वाला नवरात्रा व्रत रो महत्व जाणने री इच्छा जतावे और बृहस्पति जी ब्रह्मा जी ने केवे, इण व्रत रो कांई फल है, इने किण प्रकार हूँ करणो चाहिजे और सबूं पहला ओ व्रत कुण करियो हो, ओ सब मने आप विस्तार हूँ बताओ। जणा बृहस्पति जी रा प्रश्नों रो उत्तर देवतोड़ा ब्रह्मा जी केवे, हे बृहस्पति, प्राणियों रे हित रे वास्ते आप घणो उत्तम प्रश्न करियो हो। जो मनुष्य रा मनोरथ पूर्ण करण वाली माँ दुर्गा रो ध्यान करे, वे धन्य है। ए नवरात्रा व्रत संपूर्ण कामनाओं ने पूर्ण करण वाला है। इण व्रत रे करने हूँ पुत्र सुख, धन और विद्या सुख मिले है। इण व्रत ने करने हूँ रोग दूर हो जावे, घर में समृद्धि री वृद्धि हुए और बांझ ने पुत्र प्राप्त हुए और समस्त पापां हूँ छुटकारो मिल जावे। जो मनुष्य इण नवरात्रा रा व्रत नी करे, वे अनेक दुखों ने भोगे है। यदि व्रत करण वालो पूरे दिन उपवास नी कर सके, तो एक टाइम भोजन करनो और नवरात्रा री कथा जरूर सुणनी चाहिए। सबूं पहला जो ओ महाव्रत करियो हो, हमें मैं थाने वेनी कथा सुणाऊं। एक नगर में पीठित नाम रो एक ब्राह्मण रहतो हो। वो माँ दुर्गा रो भक्त हो। विने सर्वगुण संपन्न सुमति नाम री कन्या हुई। वा कन्या थोड़ी जणे बड़ी हुई। विना पिताजी रोज जणे माँ दुर्गा री पूजा करता, तो वा भी नियम हूँ रोज पूजा में उपस्थित रहती। एक दिन सुमति भगवती री पूजा में उपस्थित नी हुई, तो विना पिताजी ने आपरी बेटी री एड़ी असावधानी देखन घणो क्रोध आयो और वे आपरी बेटी ने केवण लाग्या, अरे दुष्ट पुत्री, आज तू भगवती री पूजा नी करी, इण कारण मैं कोई कोढ़ी या गरीब मनुष्य रे हाथे थारो ब्याव करूं। पिताजी री बात सुणन सुमति ने घणो दुख हुयो और वा पिताजी ने केवण लागी, पिताजी, मैं आपरी कन्या हूँ और सब तरह हूँ आपरे अधीन हूँ। जियां आपरी इच्छा हुए व्यां करो, चाहे राजा हूँ, चाहे कोढ़ी हूँ, चाहे दरिद्र हूँ, जिण हाथे म्हारो ब्याव करणो चाहो कर दो, पर हुई वो ही जो म्हारे भाग्य में लिख्योड़ो है, क्योंकि कर्म करना मनुष्य रे अधीन है, पर फल देवणो ईश्वर रे अधीन है। कन्या री निडरता हूँ केवड़ा वचन सुणन ब्राह्मण ने घणो क्रोध आयो, अन वो आपरी कन्या रो ब्याव एक कोढ़ी रे हाथे कर देवे और आपरी कन्या ने केवे, ले थू थारे कर्मा रो फल भोग, देखूं भाग्य रे भरोसे रेन कांई करे। पिताजी रा एड़ा कटु वचन सुणन सुमति मन में विचार करण लागी, म्हारो तो घणो दुर्भाग्य है, जणे मने एड़ो पति मिलियो है। इण तरह आप दुखां रो विचार करतोड़ी वा आपरे पति रे हाथे वन में गी और डरावने निर्जन वन में वे दोनों घणा कष्ट हूँ वा रात गुजारे। विण गरीब कन्या री एड़ी दशा देखन देवी भगवती विने लाडले जन्म रे पुण्य रे प्रभाव हूँ प्रकट हुन सुमति ने केवे, हे दीन ब्राह्मणी, मैं थाऊँ प्रसन्न हूँ, थू जो चाहे वरदान मांग सके है। भगवती दुर्गा रा वचन सुणन ब्राह्मणी केवे, आप कुण हो? जणे देवी भगवती केवे, मैं आदि शक्ति भगवती हूँ और मैं ही ब्रह्म विद्या सरस्वती हूँ। प्रसन्न हूँ मैं प्राणियों रा दुख दूर करन व्याने सुख प्रदान करूँ हूँ। हे ब्राह्मणी, मैं थारे लाडले जन्म रे पुण्य रे प्रभाव हूँ प्रसन्न हूँ। थू लाडले जन्म में निषाद री पत्नी ही और घणी पतिव्रता ही। एक दिन थारो पति निषाद चोरी करे। चोरी करने रे कारण थां दोनों ने सिपाही पकड़न ले जावे और जेल में कैद कर देवे। वे लोग थने और थारे पति ने भोजन भी नी देवे। इण प्रकार नवरात्रा रे 9 दिनां में थू ना तो कुछ खायो और ना ही जल पियो। इण प्रकार 9 दिन तक नवरात्रा रा व्रत हो गया। ब्राह्मणी, उण दिनां में जो व्रत हुया, उण व्रत रे प्रभाव हूँ प्रसन्न होन मैं थने मनवांछित वर देऊँ। थारी जो इच्छा है सो मांग ले। इण प्रकार माँ दुर्गा रा वचन सुणन ब्राह्मणी बोली, अगर आप म्हारे माथे प्रसन्न हो तो हे दुर्गा, मैं आपने प्रणाम करूँ, कृपा करन म्हारे पति रो कोढ़ दूर करो। जणे देवी केवे, उण दिनों में थू जो व्रत करिया, उण व्रत रो एक दिन रो पुण्य थू थारे पति रो कोढ़ दूर करण वास्ते अर्पित कर, उण पुण्य रे प्रभाव हूँ थारो पति ठीक हो जाई। इण प्रकार देवी रा वचन सुणन वा ब्राह्मणी प्रसन्न हुई और पति ने निरोग करने री इच्छा हूँ वा केवे, ठीक है। हमें भगवती दुर्गा री कृपा हूँ विने पति रो कोढ़ दूर हो गयो। जण वा ब्राह्मणी माँ दुर्गा री स्तुति करण लागी, हे दुर्गा, आप दुर्गति दूर करण वाली हो, तीनों लोकों रा संताप हरण वाली हो, समस्त दुखों ने दूर करण वाली हो, रोगी मनुष्य ने निरोगी करण वाली हो, प्रसन्न होन मनोवांछित फल देवण वाळी हो और दुष्टां रो नाश करण वाळी हो। जगत माता री जय हो। हे अम्बे, म्हने निरपराध अबला ने म्हारा पिताजी कोढी रे हाथे ब्याव करन घरूं निकाळ दियो। पिता हूँ तिरस्कृत म्हैं इण निर्जन वन में भटक री हूँ। आप म्हारो इण विपदा हूँ उद्धार करियो हो। हे देवी, मैं आपने प्रणाम करूँ, म्हारी रक्षा करो। इण ब्राह्मणी री ऐड़ी स्तुति सुणन देवी घणी प्रसन्न हुई और ब्राह्मणी ने केवे, हे ब्राह्मणी, थारे उद्दालक नाम रो घणो बुद्धिमान, धनवान और कीर्तिवान पुत्र जल्दी ही जन्म लेई। ऐड़ो वर देन देवी ब्राह्मणी ने पाछो केवे कि और जो कुछ भी थारी इच्छा है वो वर मांग ले। जण सुमति केवे, हे भगवती दुर्गा, अगर आप मां हूँ प्रसन्न हो तो कृपा करन म्हने नवरात्रा रे व्रत री विधि बताओ। ब्राह्मणी रा वचन सुणन मां दुर्गा केवे, हे ब्राह्मणी, मैं थने संपूर्ण पापों ने दूर करण वाळे नवरात्रा व्रत री विधि बताऊं हूँ। आसोज रे चांदणे पख री एकम हूँ लेन 9 दिन तक व्रत करणो। यदि दिन भर रो व्रत नी राख सके तो एक टाइम भोजन करणो। शुभ मुहूर्त में घट स्थापना करणी और सात धान बाणा और जळ हूँ रोज सींचणा। माँ काली, माँ सरस्वती और माँ लक्ष्मी री मूर्तियां स्थापित कर विधि हूँ व्यां री पूजा करणी। बिजोरा रे फळ रो भोग लगावणे हूँ रूप री प्राप्ति हुवे और जायफळ हूँ भोग लगावणे हूँ कीर्ति री प्राप्ति हुवे। दाख हूँ कार्य में सिद्धि हुवे और आंवळे हूँ सुख री प्राप्ति हुवे और केळे रो भोग लगावणे हूँ आभूषणों री प्राप्ति हुवे। इण प्रकार पुष्पों और फळां हूँ भोग देन व्रत पूरा होणे माथे नवें दिन विधि विधान हूँ हवन करणो। खांड, घी, गेहूं, शहद, जौ, तिल, नारियल, दाख और कदम जैड़ी विभिन्न सामग्रियां हूँ हवन करणो। आंवळे हूँ कीर्ति, केळे हूँ पुत्र री प्राप्ति हुवे, कमल हूँ राज समान री और दाखां हूँ धन री प्राप्ति हुवे। खांड, घी, नारियल, शहद, जौ और तिल हूँ होम करणे हूँ मनोवांछित वस्तु री प्राप्ति हुवे और व्रत करण वाळो मनुष्य इण विधि हूँ होम करन पंडित जी ने प्रणाम करणा और यज्ञ री सिद्धि रे वास्ते दक्षिणा देवणी। इण प्रकार बतायोड़ी विधि रे अनुसार जो मनुष्य व्रत करे है, विणा सब मनोरथ पूरा हुवे, इणमें कोई शक नी है। इण 9 दिनों में जो कुछ भी आप दान करो, विणो करोड़ों गुणा फळ मिले है। इण नवरात्रा रा व्रत करणे हूँ अश्वमेघ यज्ञ रो फळ मिले है। हे ब्राह्मणी, इण संपूर्ण मनोकामना ने पूर्ण करण वाळे उत्तम व्रत ने तीर्थ, मंदिर या घर में ही विधि विधान हूँ करणो चाहिजे। ब्रह्मा जी केवे, इण प्रकार ब्राह्मणी ने नवरात्रा व्रत री विधि बतान देवी अंतर्ध्यान होगी। जो मनुष्य इण व्रत ने भक्ति भाव करे, वो इण लोक में सुख भोगन अंत में मोक्ष री प्राप्ति करे। ब्रह्मा जी बृहस्पति जी ने केवे, ओ है इण दुर्लभ व्रत रो महत्व जो मैं आपने बतायो हूँ। इने सुणन बृहस्पति जी घणा खुश होन केवण लाग्या, ब्रह्मा जी, आप म्हारे माथे घणी कृपा करी जो मने इण व्रत रो महत्व बतायो। तो आ थी नवरात्रा व्रत री कथा। अगर आपने पसंद आई है तो लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करजो अन म्हारे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो। राम राम सा।